टाइम हो गया 7 बज के 17 मिनट। यार, कुछ लोगों के कमेंट्स इतने गलत आते हैं मेरी वीडियोस पे। हमें जीना नहीं, जिन्होंने आईडी बना रखी है अब्दुल भाई ने, उनके नीचे कमेंट्स कर रखे हैं लोगों ने कि तू तो अब शादी के लायक नहीं है, फलाना ढिमकाना। मैं तो शादी के लायक हूँ, क्योंकि मेरी उम्र ही क्या हुई है, 28 साल की तो हुई हूँ मैं। लड़कियाँ अभी तक तो 35-35 साल की शादी नहीं करती, और मेरे से बड़ी तो मेरी एक बहन बैठी है, मेरी मौसी की लड़की, 2 साल बड़ी है मेरे से, ठीक है, उसने तो अभी तक शादी भी नहीं की है। और रही शादी के लायक की बात, तो लायक तो बहुत है, नालायक तो नहीं है हम। सारा घर संभाले बैठी हूँ, दो माँ बाप बूढ़े, उनको संभाले बैठी हूँ, ठीक है। एक छोटा सा बच्चा है मेरा, उसको संभाले बैठी हूँ। कितने गलत गलत कमेंट्स करते हैं लोग। कभी भी ये नहीं सोचते गलत कमेंट करने से पहले कि यार, आप लोगों की सिस्टर हो, बहन हो, माँ हो, उसके नीचे ऐसे ऐसे गलत कमेंट्स। मैं एक तो जी के दिखा रही हूँ कि यार, मैं देखो फिर भी बिंदास हूँ, इतना कुछ हो गया फिर भी मैं सही हूँ। मैं एक इंस्पिरेशनल बनना चाहती हूँ, ठीक है, एक मोटिवेशनल स्पीकर। और मैं ये नहीं कि मैं नाकामयाब होके एक मोटिवेशनल स्पीकर बनूँ आप लोगों के सामने, ठीक है, कि हाँ सुनैना रोती धोती डिप्रेशन में आके फलाना ढिमकाना। बाकी लड़कियों की तरह नहीं कि हाँ भाई डिप्रेशन में आगे, फांसी खा गए, कोई गोली खा गया, कोई कुछ कर गया, नहीं। और ना मैं कोई ऐसे कि भई हाँ बिना कुछ करे आप लोगों की मोटिवेशनल स्पीकर बनूं, नहीं, कुछ करके ही मोटिवेशनल स्पीकर बनूंगी, ऐसा कुछ भी नहीं है। ये कुछ मेरा वक्त ख़राब है। अभी मैं 1 तारीख को जाने वाली थी यहाँ से, इस गांव से, बादली गांव से, लेकिन एक दो डंग पहले ही मेरी करड़ाई मन्ने इसी जगह ठा ले जाए जो मौत का दरवाजा खुल जाए, ठीक है ना। ये चोट भी उड़े लाग रही है, इसमें टाके आ रहे, दिख रही है उंगली, इसमें दो टाके आ रहे हैं और यो भी पूरा गुट्ठा छिर रहा है। क्योंकि जब मैं कोई अच्छा काम करने चलूँ ना, तब मेरे साथ यही हुआ करे। जब भी मैं कहीं डंग टेकूँ ना, अकले में आगे बढ़ना मन्ने, जब मेरे साथ कोई ऐसी घटना हो जाए है जो मन्ने आगे बढ़ने तै रोके है, उसका भी इलाज बांधूंगी मैं, ऐसा होने ना दूँ मैं। मैं अभी 1 जुलाई को जाने वाली थी, उससे पहले यह दिक्कत आ गई। कहने का मतलब ये है कि सुनैना का यो रूप थोड़ी ना रहेगा, या सड़ियल सी सुनैना, ठीक है यार, फिगर विगर नहीं रहा, टाइटनेस नहीं रही बॉडी में, ठीक है, ऐसा कुछ भी नहीं है, मैं ऐसी बिल्कुल भी नहीं रहूँगी। I want to change myself completely. मेरा लुक, मेरी मेमोरीज, मेरा दिल, मेरा दिमाग, सब कुछ चेंज होगा। और जिस दिन चेंज होगा ना, उस दिन वे लोग डिप्रेशन में आवेंगे देख देख के, जो छोरी चोद के ले हर गाली बक्के हैं, ले हर गलत सलत बोले हैं। सबसे पहले उनको एक करारा जवाब जरूर देना है मेरे को, नहीं तो फिर मेरा भी के जीना और के मैं जाटनी कहवाऊंगी। जब मन्ने के मैं नहीं करा, ऐसा कुछ चेंज नहीं लाया अपनी ज़िंदगी में, तो के तो मेरा बेटा मन्ने न्यू कहेगा, मेरी मम्मी स्ट्रॉन्ग कोन्या, मेरी मम्मी कमज़ोर है, है ना, मेरी माँ भाई मेरे बाप ने मतलब दुखी कर दी मेरी मम्मी, फिर डिप्रेशन में आ गई और गोली खान लाग रही है। या थोड़ी ना इंस्पिरेशन देनी मन्ने अपने बच्चे ती, मन्ने बाकी लोगां ती, बाकी जो बेचारी मेरी की ढाल दुखी हैं, ऐसी लड़की नहीं बनना चाहती मैं। मैं तो ऐसी बनूंगी जो देख के भी न्यू कहेंगे, हाँ भाई, इसके साथ इतना कुछ होने के बावजूद भी या लड़की यार कितनी बिंदास है और अपनी ज़िंदगी कितनी बढ़िया ढाल जी रही है। मैं ना मानती किसी ने घंटा भी, और ना मैं किसी की बात ने दिल पे लगाया करूँ। मन्ने तो बाण पड़ रही है सुनने की, और जिसने सुनना और सहना आ गया ना एक बार ज़िंदगी में, वो बेटे किसे के ठ्याण का कोनी, वो तो ऑटोमेटिकली कामयाब है ज़िंदगी में। जो जवाब ना देता, सुन सब की लेगा, करेगा अपने मन की। आजा बेटा, इधर आजा। हाँ बेटा, मेरे पास आ जाओ, आ जाओ। ले आऊंगी, आऊँ हूँ, रुक जा। तो यार, ऐसी थोड़ी ना रहूंगी मैं। सोच भी कैसे सकते हो आप ऐसे कि हाँ सुनैना मर जाएगी, इसे कमेंट्स लिख रखे हैं। भगवान, थारी दुआ जो है ना, ना बदले वा, क्योंकि काले पेटक्यां की दुआ है। मतलब मन्ने थम चार लोग मन्ने ठा के ले जा, है ना, मैं मर जाऊं, मन्ने चैनियां में फूकण ती लोग देखें, हंसें, यार वाह थी रे वारी, वाह मरगी। एक तो मैं फौजी की औलाद हूँ, पहली बात तो है यार, दूसरा मैं जाटां की छोरी हूँ, ये तो कमजोर कते होए ना सकते यार। वो फौजी की औलाद और फिर जाटां की छोरी, सोचा है कदे ऐसा? जो जाट्टां की होगी वा मरै ए कोन्या, हकीकत तो है या। जाट्टां की तो मार दिया करें, मरया ना करें। अर तीसरी बात या है, अब जो ये कमेंट्स करें हैं कि मो गलत सलत, उननै एक बात कहूँगी मैं। भाई, मेरा छो इतना गंदा है, बहुत भुंडा, जब मुक्का मार के शीशा फोड़ दिया ना, अर दो टाके अड़ खा सकूँ मैं, तब यो एक गुस्सा अगर मुंह पे लाग जा ना, तो सारे दांत बाहर आवेंगे। ये जो कमेंट्स करें हैं ना, हकीकत में मिल के देखो एक बार, अर एक बार मेरा गुस्सा खा के देख लो एक बार मुंह पे, गारंटी के साथ सारे के सारे दांत बाहर नहीं आ जा। अर मेरे को दर्द नहीं होता, मेरे को चोट लगती है ना तो मेरा खून टपकता रहो, मेरे को दर्द नहीं होता, गुस्सा इतना आता है मुझे, मैं गर्म हो जाती हूँ बिल्कुल, दिमाग इतना गर्म। हीट लिकड़ेगी, मेरे धोरे बैठोगे ना, बैठ के देखोगे तो इतनी हीट महसूस होगी तमने, आग गुस्से में। पसीने आओगे सर ते टपकते, और गुस्से में कति लाल हो जाऊँ मैं। और मेरा गुस्सा फिर भी शांत नहीं होता। शीशा फोड़ दिया, छठा शीशा है यो मेरी जिंदगी का जो मैंने फोड़या है, सिक्स्थ। मेरे घर में शीशे नहीं छोड़े थे मैंने, दो तो मैंने वे फोड़ दिए जो वॉश बेसिन के पास होया करें, तीसरा ला रख्या ही उड़ै। दो टीवी ट्रॉली के फोड़ दिए, एक मैंने वो जिसमें हम देख्या करते भाई बाल बूल बाया करे, वो शीशे लाया करे जो, एक वो फोड़ दिया। और एक मैंने किसी के घर का बाहर जाके फोड़ दिया, जिसके घर गई थी ना उनके। के करूँ, शीशे घणे बैरी हो रहे हैं मेरे तो। मन्नै छो आवे है, गुस्सा आवे है मन्नै, फिर मन्नै कुछ ना दिखता गुस्से में, चाहे मैं फूटूं टूटूं। तो मैं न्यू सोचो, गुस्से में मैं अपनी ये ना सोचती अक मेरा के होगा, मेरा चोट लगगी, हो सकता मेरा हाथ भी कट जाए, आंगली भी कट जाए। जब मैं अपनी ना सोचती तो न्यू सोचो, जब किसी पर गुस्सा आ गया मन्नै, माँ कसम, कोई माँ का जाया इसा फेट गया मन्नै, जो मेरे एडे हाथां चढ़ गया, तो उसका हाल सोचो के होगा। जब शीशा टूट गया, टाक्यां का दर्द मेरा ना, क्यों इसतै बड्डा दर्द आड़ै बैठा है भीतर में, ठीक है ना। बस डट जाए, एक बार आऊं हूं मैं, बोलिए मतना। तो भाई जिसके यो गुस्सा लाग गया ना, देख यो एक अड़ै भी आए थे टाके बहुत टाइम पहला, एक महीने में ठीक होया था। यो याद सर, वो जिसकै लग गया चोट बार बार। ये खोल कर दिखा दूं, पर या मेरी पट्टी खुल जाएगी फिर। बाहर हो जाए एक बार, देख्या मत कर मन्नै तू न्यू, मेरा कॉन्फिडेंस जीरो हो जाए फिर कति। बोलूंगी के मैं, लिकड़ेगा के मैं फिर मुंह में तै। रुक जाओ, खोल के दिखा दूं, डट जा। न्यू सोचते होंगे रानी पट्टी लपेट रही है, डट जाओ, खोल के दिखा दूं मैं। बहनचोद मजाक समझे रहे हैं सब, क्या है मजाक। अर छोटी मोटी सै, कुछ कोनी, के मायने रख मेरे खातर ये। देख, कदे न्यू सोचो झूठी पट्टी लपेट रही है, दिख रहा है ये टाके आ रहे दो ए सै। इतना गुस्सा आवे मन्नै, मेरा खून टप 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 पड़ा था और मेरी मम्मी धोरै नहीं आण दी। मन्नै, माँ दूर, बस मेरे तै दूर रहो, मन्नै शांत हो लेण दे। और मेरी मम्मी का न्यू डर था कदे किते के मोर ना मार ले, सिर सुर ना मार ले। और लोग बड़ा मजाक उड़ाते हैं, बड़ा मजा आता है मेरा मजाक उड़ाने में, लोगों को खुशी मिलती है, खुशी। मेरे तो कोई रंगे हाथां चढ़ गया ना एक बार इंस्टाग्राम वाला, और जब मन्नै फेट गया और मन्नै बेरा लाग गया वो ये है कमेंट करणिया, जिंदा नहीं छोड़ूंगी, या बात भी सच्ची है। क्योंकि बहनचोदां नै न्यू नहीं बेरा, मेरी जगह खड़े होकर देखो तुम, जो स्ट्रगल मैं कर रही हूँ ना जिंदगी में, मानूं मैं और लोग भी कर रहे होंगे और लेडीज भी होंगी। रोला सिर्फ इस बात का है कि 100% किसी को देते हैं ना, तो उसका कम से कम 10% तो मिले। हमें तो वो भी नसीब नहीं हो रहा, इसलिए मैंने साइड कर दी वो चीज़। पास्ट में मैं नहीं जानती मेरे साथ क्या हुआ, क्या नहीं हुआ, जो हुआ सो हुआ, हो गया होगा। पर कभी कभी होता है, दिमाग ख़राब सबका होता है घर में, मेरा कुछ ज़्यादा ही होता है। और वो इसलिए होता है बिकॉज, क्योंकि है ना, मान लो मैं आपको पेपर दे रही हूँ, ठीक है, मन्नै अपना 100% दे दिया। और जब मेरी बारी आई, मन्नै आपका टेस्ट लिया, तो आप उसके 10% भी ना निकले। उम्मीद नहीं कर रही, लेकिन 10% तो देना चाहिए ना 100 में तै। जब तो वा नाव चालती होगी, जब तो चार पहिया, दो पहिया की गाड़ी, सॉरी, दो पहिया की चालेगी। अर ये मेरे लिए कोई चोट कोन्या, ये कोई मायने ना रखते, छोटी मोटी है यार, के लागती रहा करे ये तो। भीतर की चोट मायने रखा करे सब तै भारी। अर नकली कोन्या, और देख लो ध्यान तै, कदे नकली दिखती हो, ल्यो देखो इसनै ध्यान तै देखो, न्यू भी कह देंगे नकली है। अरे फेर भी नेल पेंट ला रखी है हरी। चोट लागने के बाद भी खुश रहते हैं हम, खुश, बिंदास। तो ऐसी लड़की को कोई नहीं तोड़ सकता। तोड़निया के भी पिछवाड़े में दम चाहिए, सिर में पसीने आवेंगे, मन्नै तोड़ती हाणा, मैं ना टूटूं, कमजोर कोन्या मैं। ये ऐरे गैरे की, नत्थू गैरे की औलाद कोन्या। असली जाट फौजी की हूँ, जो बेचारा सियाचिन ग्लेशियर में भी टाइम भुगत का रहा है, त्याग कर रहा है। खैर, वा माँ बेचारी जो 2-2, 9-9 महीने बाट देखा करती, उनकी औलाद हूँ मैं। उस सच्चाई, ईमानदारी और उस त्याग, दो पति पत्नी, उनका बीज सूं मैं। मन्नै कमजोर करणिया धरती पे नहीं पावे कोई, पावेगा ना तो वो भी कोई अवतार पावेगा के भोले बाबा का भेज्या होड़ा। अर गुस्से में आके सारी मूर्ति फेंक दी घर तै बाहर। मैं कहा, एक भगवान की पूजा कर लिया कर, मन्नै मेरी माँ तो 20 बार कह रही कि इतनी इतनी धरी बैठी है सारे भगवानां की। बृहस्पत का दिन था भाई, जिस दिन चोट लगी, अर सिर्फ उस भगवान की मूर्ति टूटी। वो कौन सा है? बृहस्पत का देवता। अरे यार, वो विष्णु भगवान है, वो की टूटी बस, और सारे देवता है की बचगी। एक मेरी जो शिव परिवार ले रखा था ना, बेचारे, वो है हाथ सिर 16, और ये सारी आंगली गई ऊपर तै भोले बाबा की मूर्ति की। दुख तो आ रहा मन्नै, ले आई भी तो मैं ही थी वा पत्थर की, मार्बल की। पाछे ठा ठा के मेरी मम्मी ने सारी चीज धर ली, ले ले के शिवलिंग भी धर लिया, वो भी धर लिया। बोला, बेटी, इस पे छो क्यों उतारा, ये के कह हैं बेचारे तने, हैं भगवान के कह हैं? आ गया बस किसे बात पे गुस्सा आ गया मन्नै, नाजायज चीज थी कोई। बोली तो सूं कोन्या मैं, ना मैं लड़ी, मैं अपने आप तै लड़न लागी भीतर भीतर। फिर छो में मेरे धोरै शीशा टूट गया, अपने चोट खा ली। यो ही हरकत है मेरी। दूसरे का मेरे पे ना तो मेरे मारया जाता, ना मेरे ते कुछ कही जाती, मैं सुन सकूँ बस। आगले की बातां ने सुन सुन के, सुन सुन के भीतरले में घेर ली हूँ। फिर वो छो कट्ठा हो जाए है। फिर एक दिन मन्नै ऐसा गुस्सा आया, पूछो मत। एक बाण मिली मन्नै वंदना नजफगढ़ की, न्यू बोली, सुनैना, दवाई छोड़ दे अपनी, तू मार देंगे दवाई तने, जिन पर तू जी रही है। ड्रग्स हैं ये, दवाई कोन्या, ड्रग्स मिला रखी इनमें डॉक्टरां ने, ताकि तू सो जा आराम तै। नींद तो मन्नै वैसे भी आ जाए है बिना दवाई लिए भी। फिर जब दवाई छोड़ दी ना, 4 दिन बाद जब या मेरी हालत हुई, गुस्सा आया, वा छोरी है ना, छोड़ के भाजगी। इसी इंस्टाग्राम पे दोस्त मिल रहे हैं, छोरी, मेरी माँ न्यू कहा करे, छोरियां ने दोस्त बना ले। फिर इनने बेरा ना प्यार क्यों ना होता, फिर ये बाण बन के आवें हैं जो ये कड़े चली जा हैं। भाण, भाण, मैं तेरी भाण हूँ बेबे, तेरे भीतर शक्ति है यार। सुनैना, उल्टी परवाह मत कर इन शक्तियां ने, भगवान में ध्यान लगा। गुस्सा आवे तने ठीक है, ये गुस्से ने सही जगह लगा। दवाई छोड़ दे, मैं तेरे साथ हूँ। मन्नै न्यू भी कही, रात ने उसकी गाड़ी में बैठी थी मैं, अर अड़े थे बादली आले रोड पे, बाईपास पे जो मंदिर बने रहा, शिव मंदिर। मैं बोली, मैं कहा, वंदना, एक बात बता, अगर जब मैं छोड़ दूँ, मान ले दवाई, और मेरे कुछ हो जाए काल ने, इन केस मतलब मेरे कुछ हो जाए, तो मेरे बच्चे ने कौन संभालेगा? न्यू बोली, ऊपर आला बैठा है। ऐसे ऐसे लोग हैं इस पे। क्या हो गया? क्या हो गया? फिर नू क्यों बोल रहा है? हैं? बेरा ना, मका नू ए बोल रहा है कि मैं। बना ले, बना ले, और भूंडा मुंह बना ले, इस तै भी भूंडा बना ले, कुछ नहीं होता। और इस मुंह ने न्यू बनाए तै ना तो मैं आड़े तै जाऊं, ना मैं किते, ना मेरे के में हो। गेरूंगी वंदना की, क्यों आई थी मेरी जिंदगी में, क्यों करी बड़ी बड़ी बात अड़े बैठ के सोफे पे? जो जिसा होगा ना, उसा ए बताऊंगी उसने। क्यों आवे मेरे धोरे? बकवास है या दुनिया, कोई छोरी भली ना अर कोई छोरा भला ना। आकर मैडम जी यहीं बैठी थी सामने, एक बच्चा अडॉप्ट कर रखा है उन्होंने, छोटा सा खिलौना सा। फिर दवाइयां का रिएक्शन होया ना जब, सॉरी, दवाई छूट गई, 4 दिन बाद यो जो गुस्सा आया, यो सब कुछ होया। उसके बाद मैंने फोन करया, मका वंदना दीदी, सॉरी, मेरी मम्मी ने फोन करया, यो काम हो गया, वंदना आ जा, सुनैना की गैला हाथ फोड़ लिया और कति छो उठ रहा भुंडा, और ना धोरे आण देती किसे ने, गाली बक्के है, चुप्पे ना हो रही, चुप करा दे ना आके। वा किते बाजी भी ना थ्याई, झूठ पे झूठ बोले। अक आंटी मन्ने कैब भेज दी, नू भेज दी, और मन्ने नीचे मेरी मम्मी मेरे धोरे आई, फिर बोली मन्ने वंदना धोरे फोन कर दिया। मैं क्यां ती करया तन्ने फोन यार वंदना धोरे? मेरा गुस्सा, मेरा शरीर, मेरी जिंदगी, जब मेरे चोट भी लग गई तो अपने आप ठीक हो जाएगी। क्यों इतनी भारी चोट लग गई ना, अक मन्ने हाथ काट लिया, हैं, कति ये अड़े तो मारे फरसा रे कट गया। और रही वंदना की बात, तो वो कौन सा मेरा ब्लड है, मेरे खून की है वा, मेरी माँ जाई है, बाप की वा औलाद से, एक बाप की औलाद तो सै नहीं हम। अक जो उन्हें इतना मेरे ती रोना आओगा, दया आओगी, उसने प्यार आओगा मेरे पे। सारी दुनिया सवादू है छोरी चोद की, कोई छोरी भली ना, कोई छोरा भला ना। अड़े बैठी बैठी इतनी बड़ी बड़ी बात करे। यार सुनैना, तू बेटे की चिंता मत करे, मैं हूँ ना, मैं तेरी बेबे हूँ बेबे, तू भगवान में ध्यान ला ले बस, सब कहन छोड़ दे, दवाइयां ने भी छोड़ दे। इतनी बड़ी बड़ी बात करने वाले लोग बैठे हैं, बस पूछो मत। मेरा रपिया ते कति नू गड्डिया ते जेब भरी है, सुनैना, बस तू टेंशन ना ले क्याहें की, तेरी बाण तेरी गैला से, तेरे छोरे ने मैं पालूंगी। वो अपने ने तो पाल ले, वो अडॉप्ट कर रही है, कवारी छोरी है, 45 साल की होगी वा, बच्चा अडॉप्ट कर रखा है उसने, एक साल एक पहला करया है, छोटा हा, नू का एक दिन का था, शराबी बाप था, बोली पेट में घाल कर उसकी माँ घर छोड़ गया, बोला फिर मन्ने ल्याई उसने, एक दिन की ना आँख खुली, फलाना बेरा ने दुनिया झूठ बोल रहा है, सच है, न्यू भी ना बेरा। नू बोली मैं भी तो हूँ यार, कवारी हो गया, मन्ने के सवाद लेगा जाम्या था, मैं तो राना पाले रही हूँ, देख सांप गले में घल गया मेरा यो। कुछ भी नहीं पता यार, लोगों की हिस्ट्री के है, के बात है, के ना है, राम जाने भाई। दुनिया झूठ बोल रहा है, सच बोल रहा है कि मैं सारी जिम्मेदारी उठा रही हूँ, मैं, मेरा भाई फलाना ढमकाना, ये है वो है, मौज ले रहा है अपनी लाइफ में, सब मौज ले रहे हैं, मेरे ऊपर जिम्मेदारी आके पड़ गई। I don't know यार, मतलब है रियलिटी क्या है, कुछ लोग बताते नहीं हकीकत में चीज क्या है। भाज लिया यार, फिर जब खून पड़ते दिखे ना, चोट लाग गई, जब मेरी बटी डर गई मेरे इस रूप ते यार, ऊँ तो न्यू करे मने मेरे में काली माँ दिखे, उन्हें दुर्गा भवानी चंडी दिखे, उसने वैष्णो माँ का अवतार उतरे, बाप उड़े तो मांग के लाया था। मेरा पापा अड़े बैठा न्यू बोला, भाई गलत मांग लिया मैं तो इसने। 7 साल ती मेरा वेट करया मेरे पापा ने, मने एक बेटी चाहिए। फिर मेरा पापा ने बोला, मेरी बेटी ने इतना दर्द दे दिया, इतनी खराब किस्मत लिकड़ी, बस जिसकी कोई हद नहीं। फिर न्यू बोली, वैष्णो माँ का साक्षात वो है, अवतार है। मेरे को ये बोला, मैं बोली, मैं कहा, चाल यार, एक बार मणिकर्णिका घाट चालांगे उज्जैन, महाकाल के भी दर्शन कर आवांगे और उड़े चालांगे। मैं कहा, मणिकर्णिका घाट? न्यू बोली, तू खुद मणिकर्णिका रही यार, तू के करेगी मणिकर्णिका जाके? तेरे अंदर वे सारी पावर है, समझ उनने तू। सब क्याहें की दवाई मिल जाए, सब क्याहें की, इस गुस्से की दवाई नहीं मिलती मने। अरे यो गुस्सा बेरा क्यों आवे है? गलत लोगां तै एट फेट हो जाए मेरी। यो हाथ है ना, यो हाथ, यो हाथ इसे हाथ में चला जा जो गलत हो है। सही हाथ में तो गया ए कोन्या यो हाथ, किसे गलत आदमी का हाथ पकड़ के फेरे लेगी खामखा ने। और अरेंज मैरिज, साली लव मैरिज भी ना थी, अगर अपने बहन चो दो चार अपने मार लियो रोज खड़ी हो के शीशे में देख के, तन्ने करी थी या गलती और तू भुगतेगी, इसा भी तो कोन्या। या लव मैरिज होती ना तो शायद इतना पछतावा ना होता मेरा। या अरेंज मैरिज है शायद इसलिए इतना हो गया। लव होती तो देख रोज वो शीशा है उसमें देखती यार, दो चार थप्पड़ अपना रोज मारती उठ के, उठती है, तन्ने करी या गलती, तेरी थी सारी गलती, तेरी थी। इब मैं किसी ने कुछ कह भी तो ना सकती। पापा हैं वो बीमार हैं पहले ही, मैं नहीं बोल सकती उनको, उनको ये बात बोल ही नहीं सकती मैं। मैं तो न्यू कह दिया करूँ, मेरे कर्म में लिख रखा था पापा, कोई बात ना, हो गया। ये आख्या के नीचे काले गड्ढे नुए ना पड़ रहे। कदे बहुत सुथरी भी थी, क्यूट सी, प्यारी सी, लंबे लंबे बाल थे मेरे, बढ़िया मेरा फिगर था, सब कुछ बढ़िया था। राजी होया करते देख देख के, खुश होया करते। हमारी छोरी कितनी वो है, सही है, हैं, एक होया करे, एक जवानी का जोश। खैर ये काले गड्ढे भी चले जाएंगे, सब कुछ ठीक हो जाएगा, सब काम ठीक हो जाया करे। ये साली भीतर की चोट ठीक ना होती, ये निशान भी ठीक होवे ना होवे, अपनी स्थिति कराओ, भीतर जो छाप पड़गी वा क्यूकर ठीक हो? डॉक्टर ते भी बूझी थी मैं, कोई सी दवाई है जो कंप्यूटर की ढाल फॉर्मेट मार दे सब क्यां नै, ज्यूकर कंप्यूटर नै हम रिफ्रेश कर दिया करां या फॉर्मेट मार द्यां, डिलीट कर द्यां सब कुछ उसमें ते, रिसाइकल बिन में ते भी डिलीट कर द्यां। ऐसे माइंड का कुछ नहीं है कि कोई दवाई ऐसी। कोई लड़का थोड़ी ना होगा यार, वा दवाई हो ही ना सकता कोई, चाहे को कितना ही बढ़िया मिल जाए मने, अब वा बात ही हो ही नहीं सकती, जो थी ना वा नहीं हो सकती। हाँ, मैं चेंज हो सकती हूँ, मैं चेंज हो सकती हूँ। सुनैना बहुत सुथरी भी बन सके दोबारे तै। ब्रेस्ट का वो ट्रांसप्लांट के बोल्या करो ना, अरे यार वो करवाया करे, आजकल की छोरी करवाए हांडे हैं। बहनचोद पिछवाड़े नै भी सही करवा ले हैं सिलिकॉन डलवा के। मन्नै तो उकी भी जरूरत कोन्या। बस मन्नै तो शरीर ठीक करना है अपना, फिट करना है, माइंड ठीक करना है। वैसे तो ठीक ही है माइंड, पर ये दवाई छोड़नी है कति कंप्लीटली। उन इनकम टैक्स आल्या का के रहा? कौन से इनकम टैक्स जी? वो इनकम टैक्स में ना पाया जी, उसकी इंक्वायरी काढ़ी फिर जाके। वो है ना वोडाफोन या उसकी कंपनी में लाग रहा है। झूठी दुनिया है बहुत घणी। क्यां के इनकम टैक्स, इनकम टैक्स वाले दूसरे के छापे मारे, अपनी बहू के मार देंगे छापा रे। झूठे इनकम टैक्स वाले, इनका भरोसा है। कद न्यू कह दें, अपना घूंघट उघाड़ ले यार, मेरे भाई धोरै बैठ जा जाके यार। बेरा नी तो भरोसा सा ए ना होता यार, इतने झूठे लोग हो रहे दुनिया में जी, कोई हद नहीं। शादी तो यार हो जा, होण नै के मैं बड़ी बात थोड़ी ना है, कद्दे कर ले शादी, हाथ में हो है। लड़की किसे की भी नहीं रुकती, लड़की राजा बाबू की भी ना डटे। छोरा तै न्यू कहा करे, राजा का भी रह जा, छोरी किसे की भी ना रहा करे। या बात तो थमने भी बेरा होगी, अपने हरियाणे में कहा करे या चीज। ब्याह करण नै घर घर में जब सबकी जो इतने रांडे पड़े हैं देश बना के, किल्ले आले भी जिनके बढ़िया सुथरे घर बना रखे हैं, आच्छे आच्छे घर रिश्ते ना होते, वो तो गंडवा खान परगा, रोवेगा बैठ के एक दिन। उन तै न्यू ना बेरा के तेरी जिंदगी बर्बाद होगी, बर्बाद तै भी तबाह। तेरी खराब माटी होया करे, एक रेरे माटी होया करे, खराब तै भी बड्डी है रेरे, रेरे माटी होगी उसकी। इब बन्नो लिया होगा, कित लिया होगा? मैं तो बाट देख रही हूँ यार, कद लिया आवे, एक आधा बालक हो जाए उसके। मन्ने भी बेरा लागे सुथरे सुथरे बालक हुए हैं, देवांश जिसे फूल से गोरे चिट्टे, मैं भी देखूं सुथरे सुथरे बलूटने हैं। क्या था ना वो, एक बढ़िया बहू ल्याऊंगा इब, फिर मैं भी बढ़िया हस्बैंड ढूंढ लूंगी। वो बहू लिया होगा तो। मैं बाट देख रही हूँ, ले आवे, ले आवे, ले आवे। मैं कोई केस वूस ना करूँ, मैं तो कति भी इंटरेस्ट ना ले रही इस केस में। यो जो केस गेर रख्या, मन्ने बेरा है, कुछ नहीं होता केसां में। के है केस, के है रुपया, के सर में मारूंगी मैं उसका? यो ब्याह कर ले तो रांधे ना कट जा, मैं भी फ्री हो जाऊं। यो ब्याह कर ले तो मेरा भी न्यू हो जा, मका चल साला ही का बस गया, बालक हो गया। क्योंकि अपन ने प्यार करा था भाई, मजाक नहीं करया, इसलिए बाट देख रहे कि करे ले, करे ले। फिर देखियो तुम सुनैना ने, फिर मैं के करूँगी, उस तक कुछ ना कहूँ फिर मैं, फिर मेरी लाइफ चेंज हो जाएगी। फिर मैं भी घर बसा लूँगी, मैं भी कर लूँगी मैरिज फिर। सॉरी, मैरिज नहीं, रीमैरिज। अगर तम इतने बढ़िया हो ना आड़े इंस्टाग्राम आले हो, तो उत जाके कह दो, न्यू कह दे, "भाई अपना घर बसा ले खानपुरिये, मैं हो लिया और बालक पैदा कर ले।" वा तो न्यू कह सीधी, फिर मैं भी बसा लूँगी। किते कोर्ट कचहरियां में किते हांडण की जरूरत कोन्या ना। तू मेरा नाश कर ना मैं तेरा करूँ। भगवान है नाश करणिया किसे का, तो जो करेगा वो राम जी करेगा। ना तू कर सकता मेरा, ना मैं तेरा कर सकती। अपना नाश कर सकूँ मैं तो बस। क्योंकि कहा करें, जिसने किमे कदे करया था प्यार भाई, कदे चाहया था, नुकसान ना पहुँचा सकते हम इसे इंसान ने। कितना ए भोंक ल्यूँ, मैं तेरी गैल न्यू कर दूँगी, वो कर दूँगी, दर्द आवे मने। कई बार मेरे लिए तीन चार लड़कियां ने कही भी, बोल्या, "ल्या ले ठोक के आवां साले ने गेर के," बोल्या, "घेंड ने तोड़ द्यां।" पर फिर भी मन्ने न्यू कही, मैं कहा, "यार ना यार, ना, रहने दो, मैं नहीं चाहती उसका कुछ हो, उसका कोई हाथ भी लावे। मैं बस न्यू चाहूँ हूँ उसका घर बस जा, उसका बहू आ जा, उसका बालक हो जा, ठीक है, कुछ ना चाहती मैं।" इसा ही होया करे प्यार बहनचोद, बर्बाद कर दे इंसान ने। मैं अपना सब कुछ छोड़न लाग रही, उसने कही थी सब कुछ छोड़ दे, मैंने सब कुछ छोड़ भी दिया। ये क्यों ना बसाता यार घर? कोई पूछो ना उसकी आईडी पे जाके, या उसने पूछो जाके, खानपुर गांव है उसका, मोहित से, कि भाई तू जब वा कहन लाग रही, तू अपने बन्नो लिया और अपना ब्याह कर, अपने बालक पैदा कर। अरे मैं सूं, कुछ ना होण दूं, मेरे माँ बाप भी कुछ ना कहवैं। अगले तेरे जेल हो जाएगी, तू घर बसा लेगा तो न्यू हो जाएगा। कुछ ना होण दूं, मैं ही ना होण दूं जेल, मैं फाइल ठा लूंगी। क्यों होगी जेल? अगर मैं चाहूंगी तेरे दूसरी लुगाई आवे, तेरे बालक हों, ठीक है, तो तेरा कौन के बाल पाड़ देगा दुनिया में? सामान मैं सेट कर कारी, बहू बहू ए तो लेनी है बस एक। और वो भी काम ना होता तो मेरे ते बता दे, ले मैं करवा दूँ रिश्ता किते तो, और के होगा। पर मैं तो आऊँ नहीं भाई, सीधी सी बात सै। मेरी बाट देखे वो खामखा कि आ जा, मैं तो आऊँ नहीं। देखी, मैं वा सुनैना नहीं रह रही जो पहला थी ना, वा मैं नहीं रह रही। इतना दुख दे दिया मेरे ती, मैं नहीं भूल सकती वो बातें, मैं कभी भी नहीं भूल सकती। मेरा माइंड इसा है, मैं बातां ने नहीं भूल्या करूँ, मैं याद रख्या करूँ, ठीक है। और भूल्या भी करूँ ना, तो वे बात भूलण की होंगी ना, तो भूली जाएंगी। इतनी बड़ी बड़ी बात नहीं भूली जाया करे कदे भी इंसान तै। इब चाह के कप ने मैं तोड़ दूं गेर के नीचे, सोचियो, टूट गया यो, यो जुप जाएगा, और जुप भी जाएगा यो, पर इसमें तरेड़ आ जाएंगी। यो न्यूए रिश्ते होया करे, बस एक बार टूट गए, तरेड़ आ गई, फिर दोबारा उसे नहीं बनते, फिर कुछ नहीं हो सकता। गैठ लाग गया करे फिर, और गैठ अच्छी ना होती। बेशक मेरा बालक हो रहा है, कुछ ना हो, बालक की जिंदगी कोई बर्बाद ना हो। आजकल का टाइम अलग है, पढ़े लिखे छोरे हो रहे हैं आजकल, ब्याह करके खूब राजी हैं मैरिड लड़कियां तो, बल्कि खुश हो रहे हैं। जो दुखी हैं, परेशान हैं, उसके साथ शादी करके राजी हो रहे हैं। क्यों, कवारी छोरी धोखा दे जा हैं, भाज जा हैं, 20-20 बॉयफ्रेंड हो उनके, न्यू नहीं बेरा कुण से लेके भाज जाएगी। घणी सुथरियां ते भी डर रहे हैं, अक भाई कदे कर जा ना काम ने। छोरे की बता रही हूँ, जो मैच्योर हैं और जो पढ़े लिखे हैं, उनकी बात कर रही हूँ मैं, गवार पट्ठे की बात नहीं कर रही, जिनने ज्ञान कोन्या घंटे का भी, जिनने लुगाई चाहिए बस लाल लाल चुंदड़ी आली, रात ने सोण खातर। निचले लेवल के लड़के की बात नहीं कर रही। के मानो हो, मेरा रिश्ता ना हो, मेरे नरे अंकल हैं करवाणिये, मेरे पापा के दोस्त। तड़के ब्याह करके चली जाऊं मैं, छोरे ना छोड़ दूं। और मने हर तरह तो ऑप्शन है मेरे पास, खुले खुले दरबार है मेरे तो, कित्ते बैठ जाऊं किसी के घर में जाके। जिनके रिश्ते आवे हैं। और न्यू ना मौज से सब क्याहें की कमी नहीं मिलती किते, पैसे की कमी मिलती ना, गाड़ी घोड़े की, क्याहें की कमी कोन्या। पर वा चीज़ मैं दोबारा क्यूकर एक्सेप्ट करूँ यार? वा चीज़ जो मेरी लाइफ में होगी ना, उसने ना भुलवाणिया मिलता मने कोई। उसके आगे जब लगेगी, जब मने कुछ बेटर मिलेगा। और बेटर की तलाश करने के लिए यार, बेटर के काबिल बनना पड़ता है पहले। पहले मैं खुद को इतना लायक बनाऊंगी कि मैं सामने वाले की बराबरी कर सकूं, जब तो है शादी में मज़ा। शरीर ठीक करूँ, दवाई छोड़ूँ, मेडिटेशन करूँ, योगा करूँ, फिट हो जाऊँ, जब तो है फ़ायदा, ना तो के फ़ायदा भाई। इस तरह तो मैं किसे के घर में जाऊँगी, पुराणी सारी बात है यार, यो सब सिचुएशन यार, ये गुस्सा दे, ये तोड़ फोड़ यार, कौन बर्दाश्त करेगा? माँ बाप कर लिया करे, माँ बाप ने बेरा है डिप्रेशन में है, सासू ससुरे आगे जाके कोई किसे के ना समझते, उन्हें पागल कह दे हैं सही सही बहू ने, पीछे लाग जाए हैं, उन्हें दुखी करके गेर दे हैं। इन चीज़ां ने कौन समझेगा? इनको कोई नहीं समझता, समझने वाले समझते हैं। और फिर मेरे लायक भी तो होना चाहिए भाई। न्यू बताओ, मैं भी थोड़ी ठीक सूं, देही मैं ठीक हूँ, शरीर ठीक है मेरा, दिखण में कह रही हूँ मैं, हाइट मेरी बढ़िया है, चोखी है, तो मन्ने भी चोखा ए छोरा चाहिए, तगड़ा, मेरे की तरह सुथरा, ठाडा देही में। इब किसे हो गया तो मैं भी शादी ना करूँ यार, बात तो या है ना मेन। इब कोई दिल पे ले जाओ तो ले जाओ, भुंडे गैल भी ब्याह करके देख रख्या मन्ने, ठीक है। इब मैं अपनी लाइफ मस्त तरीके से जीना चाहूँ हूँ, एकदम बिल्कुल बिना किसे टेंशन के, बिना किसे बकवास के। टेंशन वाली लाइफ जी के देख ली, कुछ कोन्या। गरीब तै भी ब्याह करके देख लिया, गरीब तो उस तै भी गया गुजरा लिकड़या, वो तो किमे ठीक तो था। इब तो यो पैर रख्या है राम, भोले भगवान का रूप थे ये। और मेरे अब्दुल भाई ती, अस्सलाम वालेकुम रे, दुबई आले मददगार, भाज गया। आईडी ते चलाओ मेरा बट्टा, मेरी मदद कोई है नहीं। उड़े ते भी बैठा our new कह दुबई में रुपया है, फलाना ढमकाना, दुबई में न्यू है, आ जा तू दुबई आ जा, पासपोर्ट बनवा देंगे। के करूँ मैं दुबई आके? है मुसलमान एरिया है वो सारा, मैं एकली हिंदू, बेरा ना उड़े हिंदू हैं भी या ना है। और फिर बिना किसे पर न्यू जाने पछाणे है, कोई इंडिया का भी है, जाट भी है, कित का के है, मैं क्यूकर ट्रस्ट करके पासपोर्ट बनवा के गैल चली जाऊँ? अक चल भाई, जॉब मिल रही है, मैं चली जाऊँ। नहीं यार, ऐसे थोड़ी ना होता है, किसी अनजान के ऊपर ट्रस्ट करके। के भरोसा भाई किसे का? आड़े इंडिया में रहण आले का भरोसा कोन्या, हरियाणा में रहण आले का कोन्या, दुबई में रहण आले का तो जब भरोसा होगा, अक वे किमे मदद कर देंगे। अक आजा सुनैना, तू चेंज हो जाएगी कति, माइंड तेरा अपसेट ना रहेगा, जॉब मिल जाएगी, जॉब कर ले तू उड़े। 50-50, 60-60 हजार रुपये तनख्वाह बतावें महीने की, के इतनी इतनी तनख्वाह है। बस मैं लास्ट में एक बात कह के जाऊँगी, इस लाइव में भी, अपनी मैं सुबह सुबह की मॉर्निंग वाली लाइव में, बस किसे तै है ना, चाहे कोई कितना ए बढ़िया हो, चाहे तुम कितना ए प्यार करते हो उस तै है ना, एक तो उसने इतनी इम्पोर्टेंस मत दियो ना, भगवान मत बनाइयो, बस इतना ही राखियो जितनी ज़रूरत हो, लिमिट। बिना लिमिट के तो या चाय भी पीवेंगे ना चार चार कप, तो गर्मी करेगी या शरीर में नुकसान करेगी। घणा प्यार, घणा प्यार जो है ना, वो जान तै मार दिया करे आदमी ने। फिर अगला ने सोचा, फद्दू है या तो, या यो तो फद्दू है यार, देख तेरे आगे पीछे नाचता हांडे जा है। आई समझ में? यो प्यार ए मत कर लियो बस किसे तै इतना। पति पत्नी हो ठीक है, अपना सो आपसरी में, रात ने जरूरत हो है तो जरूरत भी पूरी करो, खाओ पियो, मस्त रहो, टेंशन भड़क बिल्कुल ना ल्यो। फालतू की भड़क तो लेनी ही नहीं चाहिए। अपना काम में व्यस्त रहो। आगली ईमानदार है, ठीक है, तो ईमानदारी तै रहो। और जा आगली फद्दू काटे थारा, तो तम भी काटो भाई, बराबर का काटो कती। कुछ ना धरया आजकल, कलयुग सै यो, सतयुग कोन्या। अगर बहन चो ईमानदारी तै जिए जा, आवेगा मेरा पिया मेरे को लेने। पिया की बाट में मरना थोड़ी ना है, अक पिया आएगा लेने। और कैरेक्टर की बाण गोडी है, इसे कैरेक्टर की जिसमें अपनी जिंदगी नहीं जी सकता इंसान। जी करे जब रात दिन कद्दे लिकड़ो अपने घर तै आउट, चाहे लड़की हो चाहे लड़का, सबको यही बोलूँगी। कोई जरूरत ना किसी के बारे में घणा सोचण की, कोई किसी का ना। आज के दिन सब सवादू काछे कटनिया, मजे लेनिया हैं। और जिसकी गैला इसी बीत जा, उसने तो कदे भी नहीं रोणा चाहिए। रोए जा बैठी बैठी, व्रत करे जा, हे भगवान, कद मेरा घर बसेगा राम जी, कद मेरा पिया लेण आवै। इसे पिया कदे लेण नहीं आया करै, इसे पिया रंडिया धोरै पाया करै रात नै, प्रोस्टिट्यूट धोरै पावेंगे इसे पिया, घर बसाए पावेंगे, आशिकी करते उनके बाळां में हाथ मारते। न्यू कहते, "You are so beautiful, मेरी वाइफ तो मोटी हो गई, मेरी वाइफ का तो पेट लिकड़ आया, मेरी वाइफ गैला तो न्यू हो रहा है, मुझे अपनी वाइफ में कोई इंटरेस्ट नहीं है अब।" ऐसे ऐसे पिया जी, ऐसे ऐसे पिया लेने नहीं आते। अपना जी करे वो करो, सही गलत जो मन करे ना वो करो, वही करना चाहिए जो हमारी आत्मा, अंतरात्मा भीतर तै न्यू कह दे ना, यार तू चाल बस, रात के चाहे 1 बज रहे हों, जित बैठण का जी करे, झोड़ में बैठण का जी करे तो झोड़ में बैठो, नदी में तैरण का जी करे तो नदी में तैरो। न्यू मत देखो यार, रात है, दिन है, माँ बाप न्यू कह। एक इसा टाइम आया करे जिसमें किसे की सुणन का जी नहीं करता, फिर अपनी ए सुणनी पड़े है, किसे की आवाज भी सुनाई ना देती। फिर ऐसा वक्त आता है। इसमें मैं ही क्यों ना हूँ। बिल्कुल जी, दुनिया मजे लेने की है। दुनिया सिर्फ पता है कैसी है, दुनिया अपने मतलब के लिए। अब आप, दुनिया पता है क्या सोच रही है कि मेरा एक लड़का हो गया, मेरा बच्चा हो गया, मैं लड़की हूँ, मन्नै घर बसाणा पड़ेगा। क्यों भाई, कौन सी किताब में लिख रख्या है कि यो कंपलसरी है, अक लड़की नै घर बसाणा पड़े? क्यों, लड़के नै जरूरत नहीं होती औरत की? बराबर की जरूरत हो है, बल्कि और भी ज्यादा हो है। यार मैं हूँ, मेरा बच्चा हो गया, किसकी नामना चालेगी? आगले की चालेगी। मैं के चाहूँगी? बस प्यार और इज्जत, और वे भी ना मिलेंगी तो फिर मेरा रह के गया, मेरा नाम तो भी ना चालणा। इब दुनिया के मुँह कह दे, मन्नै न्यू कह दे, इंदिरा गांधी का के नाम नहीं चाल्या, फलाणी का के नाम, और नाम का भी के करोगे? जब जिंदगी में जो चाहवां हम, एक नॉर्मल सी हाउस वाइफ की लाइफ जीना चाह्या करती मैं, प्यारी सी जिंदगी जिसमें खुशियां हों, ठीक है, सारी ज़रूरतें पूरी हो, प्यार की, इज्जत की, फिर वा भी ना रवे ना, तो इसतै भी गंदी लाइफ शायद कुण सी होती होगी फिर, मतलब इसतै भी नीचे कुण सी लाइफ होगी? ना तो लड़की आज के दिन काम करके राजी कोन्या घर के। देख लो, कित्ते भी जाके देख लो, आज के दिन ढूंढो, तलाश करो, सब न्यू चाहवां घर में नौकरानी हो और अपना आराम तै बैठी रहे, सज धवज के। जी करे आशिकी लड़ा ली पिया गैला, बाट देख ली ऑफिस में तै आया, ठीक है। माँ बाप नै देख कर राजी नहीं आजकल की, न्यारी होणा चाहवैं हैं। आम ती न्यू सोचो न्यारी हो जाए, पटक इननै साळ्यां नै, के हम चाहिए हैं सासू ससुरे। इसी छोरी हो रही हैं आज के दिन, बहुत कम लड़की इसी हैं जो बहुत बढ़िया हैं, और जिननै मिल जाए हैं उननै कदर कोन्या, वे उन्हें फद्दू लावें हैं। घणा उननै लावें हैं जो घणी भीतर में मां बड़ जा ना आदमी के कति भीतरले में, अरे मेरा तो तू ए सब के में है, तेरे बिना ना मेरा संसार कुछ ना। उनकी इसी तिसी घणी होवे है। कदर करण आळ्यां नै कदर करण आळी ना मिलती, अर जो कदर करण आळे लड़के हैं, मतलब उननै लड़की ना मिलती, और जो लड़की कदर करण आळी उननै लड़के ना मिलते। यो सिस्टम है, इसलिए ये डाइवोर्स होण लाग रहे हैं। ये है वजह डाइवोर्स की, और कुछ ना। कोई हौवा कोन्या डाइवोर्स, बहुत बड़ी चीज है। एक डाइवोर्स, दो डाइवोर्स, तीन, ए हैं। जिंदगी है, चालेगी, मरे हैं, जीवां, चूड़ी पहरे हैं, देवरा जेठा कै ला दे हैं पल्ले। पहला भी होया करते, आज भी होवे हैं, पर फीलिंग लेस हो जाए है लड़की भी। सब लड़की एक जिसी कोन्या। जो अंतरात्मा की आवाज है, वा चुप हो जाए, मर जाए भीतर तै, दिखण दिखण के रह जाए फिर बस। इस नशे के आदी शख्स को कुछ बेजार नहीं करता, जिसको बदन की लत लग जाए फिर वो प्यार नहीं करता। जी बिल्कुल, बिल्कुल फौजी साहब, सही बात कही आपने। अरे बदन भी ठीक करया जा सके है। अरे बालक हो जाए जब थोड़ा बहुत मोटापा तो आ होगा भाई शरीर में, सीधी सी बात है। फिर रही बात नौकरी की तैयारी की, रुपये की, एकदम तो यार 15 लाख, 10 लाख कड़े तै ल्यावे इंसान, टाइम लागता होगा जोड़न में, कमाण में। और सहारा मिले तो के नहीं कर ले आदमी, 15 लाख के 30 लाख, 1 करोड़ भी जोड़ दे, पर प्यार में ताकत दम होनी चाहिए, विश्वास होना चाहिए, जब हो है हो। हथेलियां पे कद तै सरसम उगण लागी यार, अक तू 15 लाख लिया अर म्हारा कर्जा उतर जाएगा। हैं? ऐसा होया है कितै? और फिर भाई इसे ठाडे लोग होते होंगे, मैं तो ना कहती। मेरे बाबू के तो इतनी जायदाद कोन्या, अक उन्हें बेच के करोड़ करोड़, 15-15 लाख रुपये दे दे, ले बेटा ले ले, तू घर बसा ले। इतना तो कर सके थे, 10-5 हजार रुपये महीने में दे दे, ले भाई तेरा भी खर्चा लिकड़ जाएगा, 17-18 तू ले है, 10 एक मेरे माँ बाप दे दे, घर बस जा। ये होता होगा मेरे ख्याल में तो। माँ बाप इस तै बढ़ के तो और के करेंगे, इस तै बढ़ के तो कुछ नहीं होता। इसलिए कह रही हूँ, ऐसे लोगों को लात मार देनी चाहिए बहुत जल्दी, जो इस तरह की उम्मीदें करते हैं ना। उससे बेटर मिलते हैं, बहुत बेटर मिलेंगे बाहर, और मिल रहे हैं, मिलेंगे क्या? मैं तो उसकी बाट में हूँ, बन्नो लियावै। अरे ल्यामता तो कोन्या, उड़ै पंचायत में कह रहा था बैठ कर ठाडा बने, मैं तो बैरण ल्याऊंगा, चौड़ी छाती करके, छोरी चोद के। जाटनी की तो कदर नहीं कर पाया, ब्यारने डटेगी। अरे इसे ब्यारी है तो, जो जाटा के रूप में ब्यारी पैदा हो रहे, बहनचोद ने न्यू नहीं बेरा। तेरा डीएनए टेस्ट करा ल्यूं मैं, तेरा बेरा ए कोन्या, तू तेरे बाप का है, किसे और का, कि मिक्सअप सौदा है। मैं तो भुंडी कह्या करूँ भाई, मैं नहीं डरया करूँ कत्ती किसे साले तै। मैं तो नहीं की बाट देखूँ थी, यो मेरे सामी है, आ जाए, कोर्ट में भी ना आया मेरे सामी, एक बार दर्शन तो करा देता। बहुत दिन तै प्यासी मरूँ थी कती दर्शन की। अगर आज यार एक बार थोड़ा खून तो दे दे यार, डोनेट कर दे कम तै कम, पीना तो पड़ेगा यार, आराम तै प्या दे, नाली नूली लगवा के कदी बोतल कढ़वा ले, मैं गिलास में घाल के पी लेती। या दूसरा तरीका यूज करना पड़ेगा ना तो फिर। मजाक करूँ, ऐसा कुछ ना है। मेरी लाइव आने का जो मकसद है वो सिर्फ इतना है कि भाई प्लीज़ किसी से इतना अटैचमेंट मत रखो। आज का टाइम बहुत ख़राब है, 5G के फ़ोन आ रहे हैं, नहीं भरोसा कौन किस तै बेटर चॉइस मिल जाए, ऑप्शन समझ रहे हैं आज के दिन। प्रायोरिटी कोई कोई ही देता है, नहीं तो हर कोई प्रायोरिटी नहीं देता। इसलिए जो जितना सीरियस है ना उसके साथ उतना ही रहो बस। जरूरत के रिश्ते रह रहे हैं आजकल। हस्बैंड वाइफ में जितनू दिखे ना, वाइफ बकवास कर रही है, तमने घंटा भी ना मानती तो तम भी मत समझो। वो प्यार में पागल हो रो मन्ना। माँ बाप सै थारे, बाहण है, भाई है, पीछे सब कुछ है, सारे रिश्ते चाहिए अगर रहो हैं जब। लेकिन छोरे आधे न्यू सोच लें ब्याह होए पाछा कि बस पत्नी है सबके में, वो एक चीज इसी हो, वा हला दे सब क्या है ना। पर मान लो अगर पत्नी इतनी बढ़िया है, वा बेचारी थारे, तम रोड पा जाओ जब भी साथ दे ना वा, तो भाई उस पत्नी की माननी भी चाहिए, कदर भी करनी चाहिए, वैल्यू भी करनी चाहिए, अगर वा सही है तो। लेकिन फद्दू समझ जाए हैं लोग, अक इन्ने तो किते कोई मिलता ए कोन्या, या तो तेरे बसर बैठी सै, तू भगवान सै, तू न्यू सै, तेरे पाँव छुए है, तू तो देवता है। मरी ना, इब्बे सुनैना जिंदा है, पूरा गट्स है भीतर, गरम खून है मेरा, बहुत भुंडा, आग बळे है मेरे खून में, मेरे खून में आग है, क्योंकि जाट सै ना, जाट के ब्लड में इतनी गर्मी हो है, बहुत कसूती है। या रियलिटी है जाटा के खून की। जब तो डरे हैं लोग जाटा ते, मार्शल कौम क्यों कहते हैं इसको, सैल्यूट क्यों मारते हैं? असली जाट की बात कर रही हूँ मैं, नकलिया की ना कर रही। जिनके खून में गरमाइश है, गर्मी, तपन, जला के भस्म कर दे। हाँ री, बत बेटा इतनी रह रही सुनैना, एक फीलिंग और ले रही हूँ, चिंता ना करिए, एक बालक और जामूंगी। सपने हैं मेरे यार, तेरी गैल पूरे ना होए तो के हो गया, किसे गैल तो करूँगी। देख वा पड़े, एक छोरा और एक छोरी, वा देखो छोटी गुड़िया ले रखी, वा न्यू ले रखी है। इसा प्यारा सा पति ढूंढूंगी, प्यारी ही हो ताकि तेरे जिसा ना होवे बहनचोद के, चौड़े नास के। तेरा नाक देख अपना, और तेरे मुंह फाड़ देगी इतनी चौड़ी। बड़वे ब्यारण लिया होगा, ब्यारण के लायक है जब, जाटनी के लायक भी तो कोन्या, उट्टी कोन्या जब तो। राम राम जी। इब्बे तो शरीर में इतना दम रह रहा कि एक बालक और करूंगी। पहला की लुगाई 12-12 कर दिया करते। मेरी दादी ने 12 बालक जामे थे, उसका खून भी गर्म था। अपने भाई तै कह आई थी, मैं ना रहूँ थारे धोरै, मन्नै खसम बिना पार ना पड़े। मन्ने पल्ला लगा दियो मेरे देवर के, जवानी में रांड होगी थी। ना डट्या जा भाई किसे ते, किसे पर डट्या जा, किसे पर ना डट्या जा, सारी जिंदगी ना काटी जा भाई, बहुत लंबी जिंदगी हो, सच्चाई है या। अर कोई किसे का नहीं छोरी चोद का, औलाद का भी भरोसा नहीं। कद बहन चोद ब्याह थे आगे अपनी अपनी जिंदगी में बिजी, फोन भी ना करे, मुझे भी ना। आदमी का साथ सब ने चाहिए यार, औरत ना आदमी का और आदमी ना औरत का। इसा जोड़ा बना रखा है यो भगवान ने। गृहस्थ आश्रम से बड़ा आश्रम नहीं कोई। ये बाबा हांडे हैं नरे, फलाना ढिमकाना। ये आधे रांडे बेरा क्यों रह जाए, इनके ब्याह नहीं होते। अर बकवास न्यू कहेंगे, न्यू करेंगे, मैं ब्याह करवाना ही ना चाहूँ था। फिर ये अपनी भाइया की बहुआं ने तकते हांडे हैं। के करे इसी औलाद का, इसी निरभाग औलादा का, हैं? तो सुनैना गुलिया वो मरी ना है, बेटी चोद के ने बताऊं मैं, कदे न्यू सोचता अक मर जाएगी। ठीक है, ये तो छोटी मोटी चोट सै, ये तो लागती रहा करे। और रही बात या डिप्रेशन की, कछ ना है डिप्रेशन है, यो तो रात ने थप्पड़ मारे और तड़के ठीक होया, इसा हो डिप्रेशन है। और म्हारे जिसे का डिप्रेशन ना आया करे, ये थोड़ा बहुत आ रहा है, यो भी ठीक हो जाएगा। टेंशन ना ले, थोड़ा ही रह गया। 9 महीने की दवाई बता रखी थी, अक्टूबर में शुरू हुई थी 2023 के में। अरे यो मेरे ख्याल में जुलाई, जून चल रहा है, गया जून भी आज समझ ले, सामना होगा एक बार। आज सपना भी इतना बढ़िया आ रहा है मन्ने तो, जणु भोले बाबा है ना, बस में बैठ के आवे है, चाल्या। तड़के बताया मन्ने आज अपनी मम्मी ते, मैं उठती है, मैं कहा, "मम्मी, वो सपना आ रहा था मन्ने, आज इसा बढ़िया आया है, काल परसों भुंडे आ रहे थे तो यो हो गया, यो सिस्टम हो गया, आज बढ़िया आया है।" बहुत बढ़िया सपना था आज तो, मूड इसा ऑन हो गया कति, बस बूझो ना, ऑफ था ना ते। चलो, सावन का महीना आवे है, देखो कैसा रहेगा श्रावण। बाकी काचे काटने बंद मत करियो, जे ये बंद कर दिए ना तो जिंदगी बंद हो जाएगी। उनने बताऊं जो घणा प्यार में फंस कर अपना दिल दे बैठे, मरियो मतना माँ बाप से पीछे, अर जिका बालक सै उन्ने तो कति नहीं मरना चाहिए। बेचारा वो के मुंह दिखावे किसे ने, जिसका छोटा सा बच्चा हो, भगवान ने भेजा हुआ कि तेरी जिम्मेदारी है, इसने निभा ले, उनने तो कति नहीं मरना चाहिए। और मरना उनने भी नहीं चाहिए जो सिंगल हो यार। माँ बाप इतने बड्डे करे हैं यार, पाल पोस के, न्यूए थोड़ी ना हो गए यार। किसे ऐरे गैरे नत्थू गैरे ती जान दे दे, दो कौड़ी के दो टके के, भड़वे ती गंडवे ती। और रही बात ब्लड की, गर्म ब्लड की, तो इतनी गर्मी है भीतर, अक एक के चार बालक पैदा कर दूँ, पर पैदा भी उसके करूँगी जो कि मैं दिखेगा मन्ने भी हाँ सै, कि मैं दम सै अगले में। वो दम नहीं जो दुनिया समझे है मन्ने, मैं जब बोलूँ गलत समझे है, दम दूसरे ढाल का भी होया करे, एक दम और भी होया करे, टक्कर का दम, बराबरी का। मैं भी पहले की जिसी हूँ, न्यू कोनी आजकल का खाना खा के मैं कमजोर हूँ, ऐसा कुछ है नहीं। ठीक है, दवाई लूँ यार, कदे कदे ऐसा लग गया मन्ने भी, जणु दवाई मन्ने चला रही है, कदे कदे हो जाया करे। पर इसा जी करे जणु चार बालक और कर लूँ, चार पांच तो करने ही चाहिए यार, कम से कम खेलते दिखने घर में, हाँ रौनक हो रही है। परिवार बड्डा है बढ़िया हो, छोटा ना होता। टेंशन आवे ना, तब बड्डे पै आगे पड़े, फिर उस ते छोटे धोरे जाएगी, छोटे धोरे तो आवे ही कोनी, टेंशन भी सै कोई घर में चीज। इसा परिवार होया करता पहला। और आजकल के लोगां ने देख लो, घर में, हर घर में टेंशन है। क्यों? सब ने सोचा मेरा पति, मेरे बच्चे, तू अलग हो जा, बहुआं म ती पाड़े तवाड़े, ये वो फलाना ढिमकाना। इसी बहुआं म ती कोनी जो घरां ने जोड़ के रखें, टूट्या ने भी न्यू सोचे ये भी मिल जाए यार, बहुत कम है इसी। और इसी आ जाए हैं तो कुणबे ना समझते हैं, कुणबे में न्यू है रे फलाने का नाश हो, ढिकड़े का नाश हो, कद हो और हम देखां। और मैं इतनी बहन चोद सूं, मैं किसी के घी के दिए ना चसवाऊं, खासकर दुश्मन आग मेरे ते जलन आले ते। मैं पूरी बेटी चोद हूँ, मैं तो गैंड में चढ़ा दूंगी पूरा सोटा पीछे ते। मैं तो उनमें तो सूं, घी के दिए तो मैं चसवाऊँ ही कोन्या। जोत लावे मेरे नाम की, फलानी मरगी, हैं, मारणिया में तो हूँ, मैं तो मरणिया में तो कोन्या। इतनी बहनचोद सूं मैं, असली कह्या करै जिन्नै, वो सूं मैं, पूरा चढ़ा दूँ। जब तो जी रही हूँ, ना तो कद की मैं भी मर लेती। चलो ठीक सै, घणी ये बात हो ली। अर नुए जिंदा रहेगी, नुए लाइव आती रहूंगी, अर नुए देखती रहूंगी। जो न्यू कहते ना, मरगी के सुनैना। सुनैना ना लावे किसे गेल्यां दिल। सुनैना तो न्यू कहा करे, "ओ, के है तू, बहनचोद?" हम तो उनमें ते भी। अर म्हारा के कोई मिसयूज करेगा? हम तो भाई उनमें ते हैं, जब समझ में ना आया तो न्यू कह दिया करां, "ना आया तू समझ में यार, ठीक सै, तेरी मेरी कोन्या, मैं ना जानती तन्नै, कौन है तू।" हम तो इब उनमें ते सां। हमने भी कोई कौन मार सके यार, भगवान बेशक मार दे, इंसान के बस की कोन्या है बात। अर इंसान भी मारेगा ना तो धोखे तै मार सके मन्नै। छाती में इतने बाल कोन्या, इतना दम कोन्या, जो मेरी भावनाएं के साथ खेल के, मेरी बातां ने जान कर मन्नै मार दे। हाँ, हाँ, ठीक है मम्मी, अच्छा, आ जा बेटा, ओके बाय। अर नुए जिंदा रहा करो बिंदास, काचे काटा करो अपनी जिंदगी के। कुछ सही कुछ गलत नहीं होता। जो थारी आत्मा कह दे ना, अक यो काम सही है, वो काम थारे लिए ओके है। चाहे थारे माँ बाप नाटो, चाहे तेरे फलाणा नाटो, चाहे ढकड़े का नाटो, चाहे पड़ोसी नाटो, चाहे फलाणे वे नाटो, ढकड़े नाटो, कोई के मैं बकवास करो। थारी जिंदगी, थारा पास्ट, थमने जो सह्या, तम जाणो हो, उसते बेटर कोई नहीं समझ सकता। थारे पे बीती जो बीती, तम समझ सको ना, कोई नहीं समझ सकता। थारा जी करे वो करया करो, थारा जी न्यू कह ना यो चीज़ ठीक है, तो वा थारे लिए ठीक है 100%। पर अपनी देही का ध्यान रखो भाई, ये ड्रिंक वगैरह, ये स्मोक वगैरह, ये मत करया करो, ये है नुकसानदायक, कुछ नहीं है, ये अल्कोहल है यो। देख, मन्नै अल्कोहल लिया तो देख के हो गया, के मैं या शरीर की गर्मी, के मैं दवाइयां की गर्मी, और के मैं देख यो सिस्टम दिख रहा है, देख, यो खून में तो खून लिकड़न लग गया, ठीक है, ब्लड है ना, ब्लड, चार पांच जगह ते दवाई ले ली, कोई आराम कोन्या। और एक चीज़ की और बेरा लागी मन्नै, दो चार दिन पहले मन्नै ड्रिंक कर ली थी, तो उसतै मन्नै न्यू पता लग गया, ड्रिंक करने के बाद फिर तो शुरू हो गया इनमें तो ब्लड आना। मतलब कहने का यो है कि मैं जो निकोटीन और जो मैं ड्रिंक ले रही थी ना, वो दोनों चीज़ मिलके और मेरे खून में तो खून काढ़े थे, समझ में आई? मतलब रिएक्ट हो है, मन्नै पता ना था इस चीज़ का। या चीज़ भी किसी ने बताई मेरे तक, सुनैना, ये नहीं करया करते, ये मार देंगी ये चीज़ तन्नै। मन्नै तो ऊँ कर ली थी, घणी परेशान सी हो गई थी। मैं कोई स्मोकर कोन्या, चेन स्मोकर कोन्या, ना कोई मैं रोज बेवड़ी या रोज दारू पीऊँ मैं ना। कदे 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 हो जाए, दो तीन महीने में बड़ा भुंडा टेंशन हो जाए, मेरा भड़क हो जाए जब, इब वा भी ना ल्यूँ मैं। मन्नै पता लग गया कि आज एलर्जी न्यू हो रही है, या ड्रिंक तै, निकोटीन तै, इस तै। अर किसे का नुकसान होता नहीं, अपना ही करूँ, किसे का के करूँ यार। यो फड़वाया छो मैं, यो अपना ही तो करया, दर्द भुगत्या, ठीक है। अर यो जो हो रहा, यो भी अपना ही करया, यो भी किसका करया? और दुखी कौन होगा? मेरे पीछे रहणिया, यानी मेरे पेरेंट्स और मेरा बच्चा। एक काल नै मैं मर ज्या तो मन्नै रोवेगा कौन? मेरे माँ बाप रोवेंगे, अर यो छोटा बालक रोवेगा, और सै कौन रोणिया? और तो सब मजा लेणिया है। अर मेरी तो या मुट्ठी भी भरी है, अर मेरी तो या मुट्ठी भी भरी है। एक में तो मेरे माँ बाप, एक में मेरा बालक, दोनों तराजू मेरे तो बढ़िया हैं, बैलेंस। अर रही बात इन हॉर्मोन्स की, जो इम्बैलेंस हो रहे हैं, ये भी ठीक हो जाएंगे। ये किसी के आणे तै ठीक ना हो, ये मैं जब खुद अपनी अंतरात्मा मेरी ओके हो जाएगी ना, उस दिन तो न्यारी ए दिखूंगी मैं। जी तै न्यू ए करै था कि लाइव जब आऊँ, जब मैं कति ठीक हो जाऊँ, पर उससे टाइम तै पहले ही आ गई मैं। कई लोग न्यू सोचे थे मर गई वा, एक फलाणी कौन सी वा छोरी गाली दिया करती होगी ढाल, मन्नै न्यू सोचा मैं भी मर गई। मैं इतनी बहनचोद सूं, मैं ना मरूँ, मैं मार सकूँ हूँ, मैं कोन मरूँ। मन्नै बेरा मैं मरूँ ए ना, मन्नै मर के देख लिया, मैं फेर बच गई। बेरा ना इस छोरे के भाग दौड़ मार रहे हैं। आ कौन मन्नै इतना चाहवै है, बेरा ना कोई थर्ड पर्सन इसा है, कोई इस धरती पे उतर रहा है, हम बहनचो मरण ही नहीं देवे। अक बेरा ना इस छोरे के भाग इतने तगड़े हैं, यो माँ नै नहीं जाण दे। मेरे माँ बाप इतने चाहवैं कि मन्नै मरण ना, मेरा टाइम ना आया है, आओगा जब तक कौण रोक सके है। पर जितनी कोशिश होगी जी के दिखावांगे कती बढ़िया ढाळ। और कोशिश रही तो बदल के भी दिखाऊंगी अपने आप ने, इस घेरे ते, इस कुएं ते लिकड़ के भी दिखाऊंगी, अपने आप ने चेंज करके भी दिखाऊंगी। अर ये दवाई छोड़ के भी दिखाऊंगी, फिर सब कुछ ठीक हो जाएगा। खत्म होने वाली है, भी 9 महीने का इलाज था मेरा, हो गया। अक्टूबर में हुई थी शुरू, ये भी ओके आ गया जून है ना, यो देख लो तम गिण लो, 2023 तक 9 महीने का इलाज बता रखा है डॉक्टर ने मेरा, 9 महीने की दवाई चलेंगी, हो सके उससे पहला भी ठीक हो जा। मेरा कार्ड खो गया दवाई का, फिर दोबारा बनवाना पड़ेगा, मेरा ने कड़ै गया यार। डॉक्टर ते मिलना पड़ेगा जाके, पूछेंगे वे, 9 महीने हो गए पूरे, के चेंज आया। मन्नै ऐसा लागे दवाई भी चेंज ना कर सकती, जब तक हम खुद नहीं हो जाते ना चेंज, जब तक कोई कुछ ना कर सकता। म्हारा दिल, म्हारा दिमाग, यो ही दवाई है सबसे बड़ी। इससे बड़ी कोई दवाई नहीं, कोई डिप्रेशन की पिल्स नहीं, कोई स्टेरलाइन नहीं, कोई क्लोरोप्लाज्म कुछ ना करे, कोई प्यार करेगा तो वो भी कुछ नहीं कर सकता। जब तक अंतरात्मा मजबूत नहीं ना, तो कुछ नहीं होगा। माइंड में जब तक पावर नहीं आ जाएगी, कुछ नहीं हो सकता। और यो टाइम जो न्यू कहा करे, टाइम घड़ी तले बरसा जीवे, या भी सच्चाई है। जब तक टाइम नहीं लिकड़ जाएगा ना, बुरा टाइम आया करे, सबको आया करे यो, कदे सुख तो कदे दुख, अप्स डाउन्स। बेरा ने कद लिकड़ेगा। कोई ये बोले शनि की तेरी दशा चाल रही है, उसके बाद तेरी डांड के कहते थे बेरा ने यार, मैं तो भूल गई। मन्नै तो लागता ना कोई शनि की दशा चाल रही है, कोई भगवान इसा कोन्या धरती पे जो अपने बनाए होड़ इंसाना का बुरा चाहवे। बस यो टाइम है, लिकड़ जाएगा। अच्छा भी आओ, सबका आवे है, मेरा भी आओगा। और आओगा के ल्याऊंगी, ना भी आओगा जब भी खींच के ल्याऊंगी पकड़ के, गुद्दी पकड़ के ल्याऊंगी टाइम की भी। ये छो छा तो चालते रहा करे, घरां में चार बर्तन होंगे तो खुड़केंगे थोड़े बहुत, इसी कोई बात ना होती। न्यू थोड़ी ना उठा के बैग में अड़े तै किते चाल चली जाऊं, ना मैं तो जाऊं, मन्नै ना बेरा। हम भाज ना सकते, अपने आप ते भी नहीं भाग सकते, अपनी जिम्मेदारियां ते भी नहीं भाग सकते। खुद से भाग जाएंगे हम, अपनी आत्मा ने वश में करके हम क्या अपना शरीर त्याग सके साधु बाबा की तरियां? नहीं त्याग सकते हम भाई, इतने गट्स कोन्या होते हमारे भीतर। अर जो साला बहनचोद छोड़ के भाजे ना, उस तै कायर भी के मना यार, सच्चाई है। अपने आप ने सोचो, मैं मर जाऊं, फिर के होगा? फिर जन्म हो जाएगा। के बेरा इस तै भी फालतू जिम्मेदारी आवां, इस तै फालतू दुख हो, फिर अगले जन्म में भगवान दे दे, डट जा तू, अड़ै बच गई, इब इस तै तेरे तै फालतू, इस तै भी फालतू तने दूंगा मैं इस जन्म में। के बेरा पैंडा ना छोड़े दुख, और घणे मिलना है। तो जो भुगत रहे हैं, जो है, उसने निभाना भी चाहिए। और हंसते हंसते मजे के साथ पूरे, कोई रोना धोना नहीं, कुछ नहीं, बकवास। और किसे मर्द की जरूरत ना होती, या भी सच्चाई है, नहीं होती भाई। औरत बहुत मजबूत हो है, चार बालकां ने भी पाल दे, पांचां ने भी पाल दे, आदमी तो एक भी ना पाले। 99% आदमी सवादू हैं, नहीं होते हो तो भाई बता दियो या बात। तम मेरे भाई के रूप में भी हो, तम मेरे दोस्त के रूप में भी बैठे हो इंस्टाग्राम पे, थारे भी घर में माँ बाहण होंगी। रियलिटी बताइयो, मतलब कोई एक आधा आदमी होगा, 100 में तो दो होंगे जिनकी मर ज्या है, जो ब्याह नहीं करते अर एकले पाल दे हैं बालकां ने। 100 में तो दो बोले हैं मन्नै आज के टाइम पे। इब एक रिश्ता आया था, उसका दो बालक थे अड़े का, के बोल रहे हैं, जाफर पर। छोरी हो रही 6-7 साल की और छोरा हो रहा 11-12 साल का। इब ब्याह की के जरूरत रहेगी लोग ने प्रथा करवाण की, बता? उन्हें भी लुगाई चाहिए। और फिर नाम माँ का, अक ना मेरी माँ जबरदस्ती कर रही। अरे बहन चोदो, छोरी चोदो, सेक्स करना है तो बाहर कर आओ जाके, या क्यों बालकां की लाइफ खराब करे यार? इतने बड़े बड़े बालक हो रहे, उन्हें नहीं बेरा अक हमारी दूसरी माँ आवेगी, सौतेली होवेगी। अर हकीकत की माँ मर ली। अक सबके में रपिया ए हो बहन चोद, रपिये में किसे की भी छोरी ने खरीद लो, गरीब की ना। न्यू सोचो यार आज की क्यों, लाइफ नहीं होती कोई गरीब की बेटी की, उसके कोई सपने नहीं होते हैं, उसकी कोई जिंदगी ना होती के? अमीरां का इतना घमंड हुआ इस चीज का। अर इसे इसे का तो बहुते घमंड तोड़्या मन्नै बहन चोदां का, न्यू तोड़े रिश्ते मन्नै ऐसे बिल्कुल। अर कोई मन्नै दुख नहीं उस चीज का जो रिश्ते तोड़े। बहुत मजा आया इसे लोगां का घमंड चूर चूर करण में मन्नै। जो न्यू सोचा ना, गरीब की बेटी लियावां, बढ़िया पाओगी, संस्कारी, सारा काम करेगी घर का, हैं, अर इज्जत करेगी, रुपये आळ्यां की बता रही हूँ मैं तमने। ना तो या अमीर की क्यों ना ल्यावां, आधे स्टैंडर्ड की लेके आवां जाके। इननै बेरा है, गरीब की बेटी दब के रह है, सुन लेगी बातां नै। घणी स्याणे हो हैं। मन्नै झाड़ू मारी खूब। एक अड़े का आया था, इसका यो कौन सा है, यो बम्बू गोत का था एक, अमित बम्बू, अड़े का था गुड़गामे का। यार, ये अपनी उसनै क्यों ना देखते यार, इनका टाइम, जवानी तो सारी इननै छोरियां में काढ दी, मजे ले ले के, ले ले के। फिर ये ब्याह करण भाजैं हैं। के काम इनका ब्याह करण का? ब्याह वो करया करो जो ठीक ठाक हो, जो जिम्मेदारी ठा ले, भीतर शर्म लिहाज हो जिसका थोड़ी बहुत, जो समाज तै डरता हो। ये इसे इसे भी ब्याह करण चाल पड़े हैं, जिननै किसे की प्रीत बेरा ना, प्यार बेरा ना, जिम्मेदारी बेरा ना, के मतलब इनका ब्याह करने का, बता। अरे स्वाद लेणे तो किसे पराई जाई की लाइफ तो खराब मत करया करो, बाहर ले लिया करो जाके। भतेरी कोठ्यां पे बैठी हैं, एक तो एक सुथरी गचमाल बैठ्या कती न्यू, अर थोड़े ही बहुत रुपया में। अर ना तो ऊँ भी नरी मिल जाएंगी इंस्टाग्राम पे, नरी नरी पड़ी हैं देश बना की। न्यू कह दो ना, छोरियां की कमी हो रही, कित तै ना हो रही, नरी है नरी। और ना तो ये के कहूँ मैं, बुरा मान जाएंगे, भतेरी सुथरी सुथरी आवें हैं यार, मान्या करो, लाइफ खराब मत करया करो किसे की। ना किसे अच्छी सी लड़की का पास्ट बनाया करो कि मैं खराब हुआ, बेचारी याद करे, एक बार पहला ही परेशान हो, फिर वो और परेशान हो। इसे नै तो परेशान करना ही नहीं चाहिए जो पहला ही दुखी हो। और रही मजे लेने आली छोरियां की बात, तो भाई उनकी मैं कुछ नहीं कह सकती, उनकी अपनी लाइफ है। उननै फिर तम गलत मत बोल्या करो, मजे तम भी लेवो बराबर की टक्कर के। सुधरना चाहिए समाज नै थोड़ा, हाँ, इन बातां नै लेके, क्योंकि यार इतना तो डाउन समाज नहीं होना चाहिए। पढ़े लिखे लोग हो रहे तो यार, इलिटरेट भी ना रह रहे, सब कहना जाणैं, सब कहना समझैं हैं। सफेद चादर वाला सिस्टम खत्म कर दो, जिस पे ब्लीडिंग तम महसूस भी करया करो। ब्लीडिंग होनी चाहिए सफेद चादर पे, वाए पवित्र है नारी। के बेरा वा पवित्र नारी कितने नै छेड़ रखी हो घर में यार, बेशक तो उसका ब्लीडिंग हो जा, मान लिया उसका निचला हिस्सा किसी नै टच ना करया हो, पर हो सके शारीरिक रूप पे वा मानसिक रूप पे प्रताड़ित हो, मतलब भाई दुखी करी गई हो, जरूरी थोड़ी ना है। नीचे वर्जिनिटी है तो के शरीर में भी वर्जिनिटी है? और चलो फिर भी वर्जिनिटी है तो भाई थारी किस्मत इतनी बढ़िया, तम राम हो, तमनै सीता मिल गई, तो फिर उसकी कदर करया करो, फिर दूसरी लुगाई कानी देख्या मत करो। चलो ठीक है, राम राम, बाय। कर लो अपना ब्रेकफास्ट वगैरह। टाइम क्या हो गया? मन्नै जाणा ही एक बार, एक यो घड़ा ठीक करवा के ल्याणा है, इसमें लाइट ना चसती, ऑनलाइन मंगवाया था। और के करना, एक पोचे का नट ल्याणा है। और आज बैंक खुले कोन्या, बैंक में भी जाणा था मन्नै आज। काम तो मन्नै एक और था, एक शीशा और ल्याणा था मन्नै, जो तोड़ रख्या है। लाइट आला शीशा ल्याऊंगी, एक टच आला चाल रहे हैं आजकल। टच करो, लाइट चस जाएगी शीशे में, मस्त लागे हैं। मन्नै है ना इनोवेटिव चीज़ बहुत पसंद है। अरे हाँ, एक इन्फॉर्मेटिव चीज़ मैं बताना भूल गया आप लोगां तै, मैंने ऑनलाइन देखी थी। एआई कोर्सेज आ रहे हैं, जो भाई कोर्स करना चाहवें लाइफ में, बढ़िया शॉर्टकट रास्ता चाहिए जिन्हें 6 महीने का, दमदार मेहनत करनी पड़ेगी, लेकिन वो करने के बाद आपको बहुत सारी आने वाला जो भविष्य है, फ्यूचर है। देखो, टेक्नोलॉजी बहुत ज़्यादा इनोवेटिव हो रही है, 5G आ गया, इब कुछ और नया आवेगा, तो ऐसे ऐसे करके हमेशा कुछ ना कुछ बदलता रहेगा, बिकॉज जो है नेचुरल है यार, चेंज होना तो ज़रूरी है ना। तो एआई कोर्सेज आ रहे हैं कंप्यूटर पे साइड में, या गूगल पे जाओगे फ़ोन में तो साइड में एआई कोर्सेज के बारे में आपने पता लगेगा। आप क्लिक करो, नीचे लिखा होगा एआई के बारे में, कौन सी टेक्नोलॉजी है या के है या सिस्टम, पढ़ो इसके बारे में। आने वाले भविष्य में बहुत सारी नौकरियां निकलेंगी इस फील्ड में। जो एआई कोर्सेज करना चाहें, माइंड बहुत तेज़ है जिनका, शार्प है, आईक्यू लेवल बहुत हाई है, तो प्लीज़ यार एक बार खोल के देखना, ठीक है। इन्फॉर्मेटिव चीज़ या है एक लास्ट में। मैं भी देख रही थी इन सब चीज़ों के बारे में, कौन कौन से कोर्सेज ऐसे हैं जो भीड़ भड़ाका, BBA, MBA, M.Com, B.Com, BSc, MSc, बहुत पुराना हो गया, BA, MA, M.Ed, B.Ed, घरां बैठे हैं, टेस्ट भी क्लियर कोन्या, टेस्ट क्लियर है तो नौकरी कोन्या। कोर्सेज करो, बहुत बढ़िया है, डिप्लोमा करो, कोर्स करो, जल्दी नौकरी मिल जाए, बहुत बढ़िया है। जिनके पास जिम्मेदारियां ज़्यादा हैं, टाइम कम है। और तीसरी चीज़ यह है, एग्रीकल्चर भी बहुत डेवलपिंग कर रहा है। एग्रीकल्चर में भी बहुत सारी जॉब्स निकल रही हैं यार, बहुत अच्छी अच्छी स्किल्स हैं जिनके पास, या फिर जो कोर्स कर रखे हैं जिनने, उनके लिए बहुत अच्छी अच्छी जॉब्स हैं और निकलेंगी और भी ज़्यादा। आगे लोग इन्फॉर्मेटिव होते जा रहे हैं बहुत ज़्यादा, और बहुत ज़्यादा यार, मतलब न्यू चाहवैं हैं उत्पादन हो बहुत ज़्यादा, मतलब बोलते हैं ना कि हर जगह इनोवेशन हो रहा है, हर जगह इनोवेशन। तो जाके देखो इन कोर्सेज के बारे में, एआई कोर्सेज के बारे में, और कंप्यूटर के कोर्सेज हैं बहुत अच्छे अच्छे, नए नए आ रहे हैं, ठीक है, 6 मंथ के, 1 ईयर के। एक नया कोर्स और है, उसने बोला करे हैकिंग का, वाइट हैकर और ब्लैक हैट हैकर। एक वाइट हैट हैकर यानी कि जो इलीगल होते हैं, लीगल वाइट वाले, और जो ब्लैक वाले होते हैं वो इलीगल होते हैं हैकर, जो फ़ोन को हैक करते हैं, कंप्यूटर को हैक करते हैं, ठीक है, सिर्फ लीगल तरीके से भाई। जैसे कहीं भी सीबीआई में नौकरी मिल गई, गवर्नमेंट जॉब्स भी हैं इसमें, प्राइवेट भी हैं, हर जगह जॉब्स अवेलेबल हैं। आप खुद भी स्किल हो जाने के बाद अपना भी खुद का खोल सको तुम, कुछ भी कर सको, मतलब एक टैलेंट हो जाएगा, एक स्किल हो जाएगी। तो you have to do these things, करनी ही पड़ेंगी भाई, जिसको ज़रूरत है उसको। चलो, बाय, टेक केयर। और भी बहुत कोर्स हैं इसके अलावा, देख्या करो यूट्यूब पे, बहुत बढ़िया बढ़िया चीज़ आवे हैं, ठीक है ना। मैं इस फ़ोन का इस्तेमाल बस अभी इन्हीं चीज़ों के लिए करती हूँ, ये अपनी भावनाएं शेयर नहीं करती। लोग परेशान हो जाते हैं मेरी भावनाओं से, मेरी फीलिंग्स से, उनको हर्ट हो जाती हूँ मैं, कहीं ना कहीं चुभ जाती हूँ मैं। बहुत दुश्मन बना रखे मने, और वो दुश्मनां तै मने बहुत प्यार है यार, क्योंकि मैं प्यार तै नफरत करूँ हूँ और दुश्मनी मेरे को पसंद है। मैं स्ट्रेट फॉरवर्ड हूँ इसलिए। बाय। मेरा तो काम हो रहा सै। कदे न्यू सोच रहे हो तुम काम ना हो रहा, होया पड़्या मेरा तो। तुम अपना टाइम खराब मत करो, ठीक है ना, मेरी वीडियोस देख के। हाँ तो देख्या करो, कुछ बढ़िया लागे तो देख लिया ना, मत देख्या करो। इब मैं बनाती भी कोन्या, छोड़ रखी है, क्योंकि मेरे बच्चे तो पूरा माँ का प्यार दे लिया मन्ने। 2 साल 7 महीने का हो लिया, जो कि बहुत ज़रूरी था देना, इससे ज़रूरी कुछ नहीं था। इसको टाइम देना ज़्यादा ज़रूरी था, वो मैंने दे दिया। इब मैं अपने बारे में सोचना शुरू करूँगी। Bye, love you, take care.